सभी श्रोताओं को मेरा राम राम सा। तो आज आपने कहानी सुनावां, सुण कैसी? सुनाओ राव जी। तो कई यो सा के सेठ जी है। हाँ सा। तो सेठां रे बबलू सिंह जी, आगो दियो पाछो पड़तो, बेमाता कोदो दळती। हाँ सा। चांद सूरज रसोड़े तपता। अरे। एकू की घड़ी लाख लाख री काटता। तो बबलू सिंह जी, सेठां रे के लड़का चार। चार लड़का हा जणा बबलू सिंह जी, अब सेठ जी बा चारों लड़का ने अलग अलग आपरे दुकानां लगावणो प्रोग्राम होची। हाँ सा। कियो आपां बैठा हां, जिते आं लड़का ने आपणो कारोबार ने संभळाय देवां। यूं करन बबलू सिंह जी, अबे चारों ही लड़का सेठ जी कने आया। हाँ सा। सेठ जी कियो रे बेटा, मैं हूँ अबे बूढ़ो और म्हारी कीं ठा पड़े को कोनी। कियो कोई बात नहीं पिताजी, तो आप बोलो कई काम। कियो मैं आपने रिपिया टक्का देऊं और म्हारे बैठा बैठा आप दुकानदारी रो काम करो, जणे मैं भी सोचूं कि भाई म्हारा लड़का पगां माथे खड़ा हो गया। यूं करन बबलू सिंह जी, अब सेठ जी, बबलू सिंह जी, अब आं लड़का ने एकू की लाल दी। हाँ सा। अब लाल दी बबलू सिंह जी, चार लालां एकू का लड़का ने पकड़ा दीवी है। जण बबलू सिंह चार लड़का तो बांणा चारां री अलग अलग दिमाग। हाँ सा। घणा ही चारों ही भाई हा, पण दिमाग तो अलग होवे ही। हाँ सा। तो बबलू सिंह जी ये तीन भाई तो के लालां बेच अन बबलू सिंह जी दुकानदारी रो काम शुरू कर दियो है। अन आपरे दुकानां चला। हाँ सा। अब वो छोटकियो लड़को हो जको बबलू सिंह, वो अब लाल बेच अन बबलू सिंह जी अब आपरे वो रिपिया खर्च करे। हाँ सा। तो दुकानदारी माथे वो रिपिया लगावे को कोनी। वो यूं करन बबलू सिंह जी, अब बाजार में गयो तो बबलू सिंह बिण कने लाल बेचणा ने कारणूं खने रिपिया हो गया है। अब रिपिया हिया जणा बबलू सिंह एक तोतो पिंजरा में लिया एक आदमी बाजार में घूमो। हाँ सा। बाजार में घुमाई करेन पिंजरा में तोतो, और तोतो सबऊं मिले जिकाऊं राम राम करे, अन मीठी बाणी बोले। बोले। ओ सेठ रो लड़को पिंजरा आळा तोता आळा ने कियो रे, ए भाई तू पिंजरा में तोता ने लिया फिरे, अन ओ तोतो इतो बढ़िया बोले। हाँ सा। तो तू ई तोता ने बेचतो वे, तो मैं ई तोता ने ले जाऊं। ओ कियो, तोता रा भाई लेवे जण पइया लागे। हाँ सा। अन थारे कने रिपिया है को? यूं करन कियो भाई रिपिया मांगी जको मैं थने दे देऊंला। कियो जण बोलो। कियो कित्ता रिपिया लेवो? कियो ई तोता रा रिपिया लेवां 500। अरे। ओ बबलू सिंह जी, 500 रिपिया बी तोतो पकड़ियोड़ा पिंजरा ने, ओ सेठ रो लड़को बीने तोता ने खरीद लियो है। ओ बबलू सिंह जी खरीद न घरे आय गियो। घरे आयो। अन अबे सेठ तो बी लड़का ने कीं कह को कोनी। सेठाणी जी बैठा। अन सेठाणी जी आपरे हेंगूं छोटकिया लड़का ने पूछियो। हमें। कियो लाल दीवी, अन लाल रो कांई बणे? कियो माजी, मैं तो शौक मौज करूं। अरे। रिपिया घणा ही बटिया, पण दुकानदारी म्हारूं हेवे को कोनी। कियो रे बेटा, आपां हां बाणिया और बिणज बोपार रो आपणो काम है। अरे। एन तू ओ पिंजरा में कांई पकड़न लायो? कियो माजी, एक मैं तोतो खरीद लियो हूँ। आ सेठाणी कियो रे बेटा, ए जिनावर है, पक्षी है, आंरूं आपां कांई बणावां? हाँ सा। एन पक्षियां हूँ आपणो कोई धंधो चाले को कोनी। एन इण पक्षी ने क्यों कैद करियो? एन इने बारे ले जान छोड़ दे। अरे। एन इने सुतंतर कर दे। ओ यूं कण बबलू सिंह जी, माँ कासा किया जण बिने पिंजरा में तोता ने लियां लियां वो बारे जंगल में जातो रियो। हाँ सा। जंगल में जान बबलू सिंह जी बिने तोता ने बारे काढ़ी। तोतो उड़ियो, पेड़ माथे बैठो। अरे। एन सेठ रो लड़को पाछो रवाने। रवाने हुयो, तोतो कियो, ए सेठ रा लड़का, अबकी पड़े जण तू मने याद कर लीजे। एन तू मने भाई स्वतंत्र कर दियो, जण मैं थारो फर्ज भाई निभा। हाँ सा। एन मैं थारो फर्ज जिंदगी में भूलूं को कोनी। यूं कण बबलू सिंह जी पाछो आयो। पाछो आ बबलू सिंह जी सुबह और दिन ऊगो। एन औरूं बाजार में गियो। एन बबलू सिंह रिपिया तो बीरे खने घणा ही। अरे। बाजार में बबलू सिंह एक बिल्ली लियां फिरे। अब बिने बिल्ली रे माथा रे माथे चूटो करियोड़ो, आंख्यां में काजळ काढ़ियोड़ो, एन बहुत फूटरी मिन्नी। हाँ सा। अब वो बिन्नी ने बांधियां बांधियां एक बाजार में घुमाई करे है। ओ घुमाई करे न मिन्नी ने फूटरी देखी बबलू सिंह, बिने सेठ रे लड़का रे बा परसण आ गिवी है। ओ कियो रे मिन्नी ने लियां लियां हिद फिरे न इण मिन्नी में एड़ी कांई करामात है? हाँ सा। कियो ई मिन्नी में करामात घणी है। अरे। एन म्हारे तो आधी रे आ काम आवे है। ओ कियो रे मिन्नी बेचे तो मिन्नी मैं ले लेऊं। कियो मिन्नी ले लो, पण मिन्नी रा पया पूरा देईजे को कोनी। कियो कित्ता? कियो रिपिया लेवां 1000। अरे। 1000 रिपिया थारे कने है को कोनी। एन ई घड़ी 1000 रिपिया वे तो मिन्नी आपने दे देऊं। यूं कण बबलू सिंह जी सेठां रे लड़का रे बा लाल बिक्योड़ी रिपिया तो खने जेबां भरी। हाँ सा। तो बबलू सिंह जी वो मिन्नी खरीद लीवी है। अब मिन्नी खरीद ली, वो मिन्नी ने लियां लियां फिरतो जको बिने रस्सी पकड़ा लीवी है। अब मिन्नी ने ले रस्सी पकड़ियां पकड़ियां बबलू सिंह जी, ओ आपरे घरां आ गियो। घरां आयो और आगे अबे तीनूं भाई तो दुकानदारी रो काम करे, एन ओ जको बबलू सिंह जी मिन्नी खरीदन घरे आय गियो है। घरे मिन्नी ने देखी पकड़ियोड़ी न माँ कियो रे बेटा करे कांई? एन आपां हां बाणिया। अरे। एन थने पहली एक तोतो लायो जण थने छुड़ाय दियो हो। अब तू तो मिन्नी ले आयो, इण मिन्नी रो बणाई कांई? हाँ। एन अजे थारा पिताजी ने मैं कियो कोई कोनी। एन पिताजी ने कियां हूँ थारे माथे हाका करेला। एन मैं जाणूं म्हारे लाडको बेटो है, जण थारे माथे म्हारो जीव घणो है। हाँ। ई खातर मैं थने कीं कूं को कोनी। कियो माजी, म्हारे परसण आयगी, मैं तो लेन आय गियो हूँ। ओ कियो, आ माँ कियो बेटा, आ जीव है बापड़ी। अब तू बांध्योड़ी राखी, बांध्योड़ी राखी जणे कुत्ता है, और बांध्योड़ी राखी जणे ने कुत्ता मार देवेला। थू इने भाई, इने छोड़ दे। हाँ सा। एन अठी मती छोड़। एन जे आपां ने देखतां मारे जण आपां ने पाप लाग जावेला। थू इने कठे जंगल में छोड़। हाँ सा। ओ लड़को लेगो जको बबलू सिंह गांव रे बारले पाड़े जा, एन मिन्नी री रस्सी खोल दीवी है। एन रवाने हियो। अरे। रवाने हियो न मिन्नी कियो रे सेठ रा लड़का, थारो भगवान भलो करियो। एन थू मने सुतंतर कर दीवी है। एन थामे अबकी पड़े जणे मने याद कर लीजे। एन भाई अबकी मैं तू के ही हाथ जोड़, मैं थारे हाजर हो जाऊंला। यूं करण बबलू सिंह जी, ओ मिनी री बातां सुण, ए लड़को तो पाछो आ गियो। अब यूं बबलू सिंह जी घरे रात री हो, अब सुबह इनान अपाड़ो कर रोटी जीम एन ओरूं बबलू सिंह ओ कियो, ओरूं बाजार में चालां घूमने। ओ तो ओरूं बाजार में जातो रियो है। बाजार में बबलू सिंह जी एक पिंजरा रे मायने चूहो मोटो। अरे। बहुत बड़ो चूहो सफेद। हाँ सा। लंबी पूंछ रो। एन चूहो देखे छो। अरे। अब बाजार में देखे जणा देखाई रा पया लोग देवे। हाँ सा। अब वो चूहा ने लियां लियां फिरे एक पिंजरा में। एन सेठ रा लड़को वो चूहा ने देख लियो है। कियो रे पिंजरा में चूहो बढ़िया है। वाह सा। एन आपां नी हेवे तो इने चूहा ने खरीद लेवां। चूहा वाला ने कियो रे चूहो बेचे? कियो रे चूहो तो मारे काम रो है, एन चूहो मैं बेचां को कोनी। एन बेचां तो थारूं भाई पूरी रकम देईजे को कोनी। कियो बोल कितना लेवे? कियो रिपिया लेवां 1500। अरे। अबे नी तो थारे कने 1500 है, नी थारूं चूहो खरीदीजे कोनी। एन तू थारे गेले जातो रेजे। अबे सेठां कने बबलू सिंह लड़का कने लालां बेचोड़ी, अबे रिपिया तो खने घणा ही। अरे। 1500 रुपया देन बबलू सिंह वो चूहो खरीद लियो है। खरीद बबलू सिंह ने पिंजरा ने लेन घरे आय गया। घरे आयो अन माँ ओरूं देखियो अन कियो रे ओ तो दुकानदारी करे को कोनी। कियो रे बेटा इने पिंजरा में? कियो माजी, एक सफेद चूहो एड़ो मैं तो देखियो को कोनी। एन मारे परणाय गियो है। कियो रे बेटा, अब की बार मैं थारे पिता ने कहूँ, पिता ने कहूँ, जण थने अठूं बारे घरूं निकाल दे। एन बेटा, मैं ये बातां हगळी छिपा छिपा न राखूं। अरे। एन थारा मोटोड़ा भाई है बाने कूं को कोनी। एन बेटा, इने पिंजरा में बापड़ा चूहा ने तू जंगल में ले जान छोड़ देजे। एन पाप रो भागी है जी। अरे। ओ बबलू सिंह जी, लेब ने पिंजरा ने, अब जंगल रे, गांव रे, कांकड़ रे बारे जा, एन पिंजरा हूँ बारे काढ़ियो। अरे। बारे काढ़ियो ने बबलू सिंह वो चूहो बोलियो। हमें। ए सेठ रा लड़का, थारो भगवान भलो करे। एन मने पिंजरा में कैद करिया ने कोई कितना ही बरस हो गया। हाँ। जणे मैं तो इने अबे जंगल में रेऊं, जणे स्वतंत्र रेऊं। अरे। थार में अब की पड़े, जणे मने याद कर लेजे। अब यूं करण बबलू सिंह जी, ओ तीन चीजां तो खरीद लीवी ही। इने एक और चीज री मन में ही। हाँ सा। ओ कियो रे एक चीज औरूं खरीद लां, जणे चार हो जाए। एन वो चूहो कियो अब की पड़े, जणे मने भाई अब की में याद कर लेजे। अब बबलू सिंह दूजे दिन औरूं गियो बाजार में। बाजार में बबलू सिंह बाजार रे अध बीच चौराहे लाग। हाँ। चौराहे रे माथे अब बबलू सिंह ये सपेरो सर्प नचावे। अरे। अब वो पुंगी बजावे एन सर्प नाचे। हाँ सा। अब लुडे। अब बबलू सिंह वो गयो, एन कियो रे बेटो सर्प ताजो नाचे। अरे। खेल बिखरियो, एन सेठ रो लड़को बिने सपेरा ने पूछ्यो, ए सपेरा, ओ सर्प बेचे? कियो, बेच तो देवां, पण रिपिया लागी। हाँ सा। कियो रिपिया लागी तो रिपिया दे देऊंला। कियो बोलो? कियो रिपिया लेऊं 2000। ओ कियो ले भाई सर्प दे दे, एने 2000 रुपया ले ले। एन थारो सर्प मने खावे तो कोनी? कियो नहीं। ई सर्प री जहर री पोटली है, जेकी मैं बारे निकाल दी, एन ओ खावे को कोनी। एन सर्प है पढ़ायो। हाँ सा। यूं करण बबलू सिंह जी सर्प खासो बरसां रो बूढ़ो। हाँ सा। अब वो यूं खेल मांड मांड बह बहन बबलू सिंह जी खासो छोटो बणियो। एन बिने सर्प ने खरीद लियो। बिने रुपया दे दिया। अब बबलू सिंह जी अब इने छाबड़ी में अब इने सर्प ने घरे लायो। घरे लायो ने माँ कियो रे बेटा आज कांई खरीदियो? अरे। कियो माँ जी, आज सर्प लायो हूँ, सर्प देवता। हाँ सा। कियो रे बेटा, देखिया डरे, खाया मरे, बीरो विश्वास कुण करे? अरे। एन बेटा थने डर लागो ही को कोनी। कियो माँ जी, छाबड़ी में बंद करियोड़ो। हाँ सा। आ माँ कियो इने बेगो लीजा। एन अंत खुदा विश्वास, एन बेर, एन कणी कणी आपां ने खाय जावेला। एन बेगो जा। एन बबलू सिंह वो छाबड़ी ने ले एन जंगल में गियो, कियो रे कासो आगो छोड़ां। एन नित ही माँ केवे के देखिया डरे एन खाया मरे। हाँ सा। ईरो विश्वास करे कुण? कुण? ए वण बबलू सिंह जी वो जंगल में कासो आगे जातो रियो है। अब इने छाबड़ी में बबलू सिंह बिने सर्प ने बारे काढ़ियो। बारे काढ़ियो बबलू सिंह, ओ लड़को पाछो रवाने। अरे। रवाने हुयो जणा ओ सर्प कियो, ए सेठ रा लड़का, थारो भगवान भलो करे, जको तू मने स्वतंत्र कर दी। हाँ सा। पण तू मने पूरो स्वतंत्र करियो कोनी। अरे। अब मैं हूँ बहुत पुराणो। अबे वो सपेरो खरीदियो, इने सपेरे रा बाप, दादा, पड़दादा, बां तक रो मैं कैद में हूँ। एन म्हारी उम्र है लंबी। हाँ सा। मैं घसीजता घसीजता सिर्फ दो बेंत रो रियो। अब म्हारूं हालीजे कोनी। अठे छोड़ी जण मने जीव जंतु टोंचा मारी, कागला मने खाय जावेला। थू मने कीं आगे छोड़। एन मैं चालूं आगे आगे, थू म्हारे साथे साथे चाल। जा। अब बबलू सिंह जी ये उणे सर्प ने, ओळे ओळे सर्प चाले, एन वो सेठ रो लड़को चाले। अरे। अब बिने एन बम्बी आई बबलू सिंह मोटी। बम्बी आई जण सेठ रा लड़का ने कियो, ए सेठ रा लड़का, अब तू म्हारे सागे चाल, एन डर मत, और मैं तने खाऊं को कोनी। एवं बबलू सिंह जी, वो सर्प देवता आगे बबलू सिंह जी बम्बी रे में बड़ियो, मांय जावता बबलू सिंह जी और सर्प रे कने मेणी, बा मेणूं बो रस्तो बेर दे दियो। आगे जावे बबलू सिंह जी एक राजा, पताल रो राजा। हाँ सा। बे बैठ। ओ बीच रे मांयने सर्प देवता मिनख रो रूप बणाय लियो। अबे मिनख रा रूप में और सेठ रो लड़को। अब बबलू सिंह जी बठा रो पताल रो राजा, बी राजा रो ही ओ लड़को हो सर्प। हाँ सा। ओ जान कियो पिताजी, ओ लड़को है सेठ रो। एन इणो भगवान भलो करे, मने खासा बरसों आप मने मिलाय दियो है। एन पिताजी, ओ मने खरीदियो, एन इने कांई ठा कीं जची जको मने जंगल में छोड़ दियो। जण मैं इने पोटावतो ठगावतो बम्बी तक लेन आय गियो हूँ। जब वो बम्बी रे मांय म्हारे कने मेणी, मेण रा जोरूं मैं इने मांय लेन आय गियो हूँ। अबे पिताजी, ई सेठ रा लड़का ने आप कीं इनाम दे। अब यूं कहन बबलू सिंह जी, ए राजा हा पताल रा, कियो रे इनाम देवां जणा तो बढ़िया देवां, जको याद करे। हाँ सा। पताल रा राजा रे बबलू सिंह एक सुनकेशी नाम री लड़की। अरे। बीरा बबलू सिंह सोना रा बाल। हाँ सा। बी सेठ रा लड़का ने बबलू सिंह सुनकेशी ने परणा दीवी है। सुनकेशी ने परणाई बबलू सिंह, बे दोनों ही सेठ और वा सुनकेशी बठे रेवे। खासा दिन रिया। हाँ सा। सेठ रो लड़को कियो रे, आया ने खासा दिन हो गया है। एन पाछा धरती माथे चालां। एन माता है, पिता है, भाई है, बे भी आपां ने याद करता है। सोच करे। सोच करे। और सुनकेशी ने कियो, ए सुनकेशी, अब म्हारे मन में है के धरती माथे पाछो जाऊं। हाँ। सुनकेशी कियो, म्हारे पिताजी कनूं आज्ञा ले लो, एन आपां बारे चाल जावां। पण एक बात है पतिदेव, आप म्हारा पिताजी खनूं ई गंगोटी, जको बा आप म्हारा पिताजी खनूं मांग लेजो। जको आपणे सब बात रा थाट हो जावेला। ओ कियो, ठीक है, आप पिताजी खनूं आज्ञा लेवो, जणे पिताजी आपने के, के आप मांगो म्हारे खनूं जावता। अरे। जणे आप अंगोटी मांग लेजो। अब बबलू सिंह जी, ओ सेठ रो लड़को जान कियो, सुसरो जी, मैं हमें म्हारे पाछा धरती माथे जाणा चाहूं, जको आप म्हाने हुक्म दे। अनुमति दो। कियो, आपरो जचगी तो जमाई राजा आप आराम हूं सुणकेसी ने ले जाओ, एन आप पताळ में, पताळ हूं आप धरती माथे जाता। हाँ सा। पण मैं आप जाओ विदा हो, तो विदाई में आप कांई मांगो? अरे। मैं जको आपने कीं दे देऊं। ओ कियो, सुसरो जी राजा साहब, आपरे अंगोटी फेरने, आ अंगोटी मने दे देवो। ए राजा साहब पूगा जको बबलू सिंह जी, बा अंगोटी जको वीने लड़का ने दे दीवी है। अब वा लड़का ने दी बबलू सिंह, तो वा सुणकेसी एन वो सेठ रो लड़को अब बठूं रवाने हो गया है। रवाने हुया बबलू सिंह, अब आ सुणकेसी बहुत ही बुद्धिमान ही। हाँ सा। ए बारे आया, बारे आया बबलू सिंह तो सुणकेसी कियो, अबे पतिदेव रहणो की जगह? कियो, रहणो तो म्हारे घरे। कियो, नहीं, अब तो ई नदी रे किनारे अठे आपां बढ़िया महल बणा लेवां। महल बणावां जको आदमी अठे मानखो घणो ही है। एन आप बार देखो, ई अंगोटी में करामात। एन बबलू सिंह अंगोटी ने कियो, मने देवो। अब ई अंगोटी ने लेन अगरबत्ती कर बबलू सिंह ने बा सुणकेसी सिंवरी। ए अंगोटी, थारे में करामात है तो एक नदी रे किनारे बढ़िया महल बण जा। हाँ सा। और आगे आदमी चहल पहल बाग बगीचा सब हरी बाड़ी आणी चाहिए। हाँ सा। बा याद करिया, एन बबलू सिंह बठे महल बण गया। आगे नौकर चाकर सब बातां रा थाट हो गया है। अब सुणकेसी और बबलू सिंह जी वो सेठ रो लड़को भी महल में रेवे। हाँ सा। महल में रेवे तो बबलू सिंह जी अब वाने खासा दिन यां रहता रहता एक दिन बबलू सिंह जी आ सुणकेसी कोई स्नान करी। अरे। स्नान करियो जको नदी रे किनारे महल, कंघी ऊं बाळ बावे, कंघी ऊं बाळ बावे जण बबलू सिंह दो तीन एक बाळ बे नदी रे मांयने माथा रे माथूं खीर ए नदी में पड़ गया है। बे नदी में पड़िया बबलू सिंह, बे मंछियां ही जकी बे कई मंछियां बीं बाळां ने गिट गिवी। अब वे मछुआरा मंछियां मारे। ए बबलू सिंह जी मंछियां पकड़ एन बीं मंछी ने बेची। अरे। बा बेची जको राजा साहब खरीद लीवी है। अब राजा साहब कियो रे खासा दिन यां मंछी खाया ने, एन बढ़िया बणो। एन बबलू सिंह जी बे मंछी तैयार कर। हाँ सा। बे मंछी मूं बबलू सिंह जी बे सोना रा दो तीन बाळ हा जको मूं निकळ गया। बाळ निकळिया न बे जान कियो, राजा साहब देखो मंछी रे पेट में आ कांई चीज निकळी। अरे। देखी बबलू सिंह सोना रा बाळ। एन राजा बबलू सिंह जी कियो रे, ए बाळ सोना रा है जण बा सोना रा बाळां आळी औरत है, बा कांई ठा कित्ती फूटरी, एन बीरो चेहरो कांई ठा कित्तो ही खूबसूरत। अरे। अब राजा साहब कियो, आ बाळां आळी औरत है, ईरो आपां पत्तो लगावां। ए राजा साहब सगळां ने बबलू सिंह भेळा करिया, संतरी, मंत्री, मुख्यमंत्री सबां ने। हाँ सा। ए कियो राजा साहब, म्हारे तो कोई बस रो होदो है को कोनी। एन मैं अपणे नगर में कठे भी नी देखी एक भाई सोना रा बाळां वाळी लुगाई। अरे। राजा साहब कियो रे, अठे दूतियां रेवे, दूतियां ने बुलावां, जको दूतियां पतो कर लेवेला। अब बबलू सिंह जी पूरा नगर री जको चुगलियां करे, दूतियां अठी उठी बातां लावे। अरे। बे सगळी भेळी हो गिवी है। बां में बबलू सिंह दो बड़ी होशियार। हाँ सा। बे दो आई, आन कियो राजा साहब, मैं आ चीज रो पतो लगा लेऊं। एक जणे कियो, राजा साहब, ए सोना रा बाल तो पथाल रो राजा है, जिकनी लड़की सुणकेसी रा बाल है। हाँ सा। और राजा साहब कियो, जणे आपने इतो पतो है, जणे बी आ सुणकेसी कठे है, बीरो आप पतो लगाओ। यूं कण बबलू सिंह जी बा औरत निकली। अब वे आदमी ने कियो रे मने नदी रे किनारे ले जान छोड़ देवो। नदी रे किनारे बबलू सिंह ले जान छोड़ी। अब बठे आगे देखे तो बबलू सिंह एक महल, महल बबलू सिंह जी बहुत भारी बणियो। अरे। महल भारी बणियोड़ो। अन बिण आगे देखे तो बा सुणकेसी, कियो रे सोना रा बाळां आळी है तो आई। हाँ सा। सुणकेसी बारे आई। अन इण बूढ़ी माँ ने देखी न कियो बूढ़ी माँ, थूं कोई रस्तो भूल गई, अन कांई हिद जावे? कियो ए मैं थारी मासी हूँ। अरे। अन मैं तने होती होती थारे घरे आ गिवी हूँ। अन मैं ही थारे पहली पताल में ही। हमें। अन पताल हूँ मैं ही धरती माथे पहली आय गिवी हूँ। जको मैं थारी हगी मासी हूँ कड़ूंबा। अरे। आ कियो म्हारे तो मासी है ही को कोनी। कियो थूं टाबर है, थने पतो को कोनी है। अब वा पताल री बातां करी बबलू सिंह, अन बिने सुणकेसी रे कीं जच गिवी है। कियो जणा मासी बूढ़ी है, क्यों फोड़ो पावे, अठे ही रे जाजे। बिने मासी ने बबलू सिंह बठे राख लीवी है। अब वा एक दो दिन चाम, अबे महीनो दो महीना बबलू सिंह बठे बा री। अरे। बठा रो पूरो भेद ले लियो। सगळी हिस्ट्री ले ली के म्हारो घरआळो ए आ चीजां मिनी खरीदी, चूहो खरीदियो, अन पछे सर्प खरीदियो, अन म्हारे बठे ब्याव करियो, मने लेन अठे आय गियो। बा सगळी हिस्ट्री हुण ली। हाँ सा। अन बा बींटी ही अंगूठी, अन बीरी बातां बताई दीवी है। यूं कण बबलू सिंह जी आ कियो रे कणा बींटी कणी हाथे आवे और बींटी हाथे आए हूँ आपां इने सुणकेसी ने अठूं लेन जाता रेवां। यूं कण बबलू सिंह जी एक दिन वो लड़को सेठ स्नान करे। अन अंगूठी बबलू सिंह जी, वो हिनान करणा रे कारण एक जगह मेल दीवी। मेल दी बबलू सिंह जी, आ पूगी जको वा दूती जको बिण अंगूठी ने ले लीवी है। अंगूठी ने ले ली, जण सब बातां तो अंगूठी में जी। हाँ सा। अन सेठ रो लड़को तो बारे कोई काम माथे जातो रियो है। आ अंगूठी ने कियो, अंगूठी चाल अठूं, जको म्हारे राजा रे बठे चाल जा। अब वा सुणकेसी अन बा मासी दूती। अब वा अंगूठी जो बबलू सिंह जी आपरे आंगली में पैर ली। अब बठूं उड़ान करी बबलू सिंह, जान राजा रे महलां में बिने सुणकेसी ने उतार दीवी है। कियो राजा साहब, आ सुणकेसी। अब वा तो सुणकेसी ने तो बठे सौंप, अन आपरे हाथ में अंगूठी फेरियोड़ी, अन दूती तो आपरे घरे जाती रीवी है। अन राजा साहब ने अणूतो ही बबलू सिंह माल दे दियो। अब सुणकेसी ऊभी और राजा साहब ने कियो, राजा साहब, आप राजा हो और म्हारे आप हाथ मत लगाए, और हाथ लगाए हूँ आपरे नुकसान हो जावेला। राजा साहब, 6 महीना तक आप म्हारे हाथ नहीं लगाओ, 6 महीना बाद में आप म्हारे हाथ लगाओ तो ही मैं आपने मना करूं को कोनी। जिते राजा साहब एक अलग मने कमरो दे देवो। और आप बाद में 6 महीना पछे मने कहो ज्यूं मैं आपरे कर देऊं। यूं कण बबलू सिंह जी कमरो दे दियो, अन चार पांच दासियां राख दी, अन बिण सुणकेसी री सेवक। हाँ सा। सुण कैसी कियो रे आपणो घरआळो है। अन बिण कने अंगूठी है, अंगूठी रे जोर हूँ आपां ने पाछी ले। ले। अन आपां ने सोच कोई कोनी। यूं कहण बबलू सिंह जी, बो लड़को आयो घरे, घरे आयो देखियो बबलू सिंह, काग पड़े न कुत्ता लड़े। अभी महल में कोई कोई कोनी। सुण कैसी ने बा दूती जो उठा ले गिवी। ओ आगे हाथ में देखे न कियो रे अंगूठी को कोनी है। अंगूठी रे जोर हूँ बा दूती आई, जको सुण कैसी ने ले गिवी है। ओ कियो रे अपणा मित्र है, मिन्नी है, ऊंदरो है और तोतो, आने याद करां। हाँ सा। अने आपां ने कियो अबकी पड़े जण मने याद कर लेजो। यूं कहण बबलू सिंह जी ओ आने तीनां ने याद करिया। हाँ सा। तोता ने और मिन्नी और ऊंदरा ने। अरे। याद करते ही ये तीनों ही हाजिर हो गया है। कियो बोलो मित्र, आपरो म्हारो फर्ज उतारां, अन हटके बोलाओ काम। कियो म्हारे सुण कैसी जिका ने एक दूती आन ले गिवी है। अन अंगूठी ही जको अंगूठी म्हारे कने है को कोनी है। अब सुण कैसी रो अन बा अंगूठी बीरो पत्तो करो। हाँ सा। जको सुण कैसी थानू आवे कोनी, अंगूठी लिया आओ जण मैं सुण कैसी ने बेगी लेन आय जाऊंला। अब बबलू सिंह जी ए तोतो, अर मिन्नी, अन ऊंदर। अब बबलू सिंह जी ये तीनों ही अलग अलग खोज करे। हाँ सा। अब खोज करे तो बबलू सिंह जी ओ तोतो गियो जको बबलू सिंह निंग करन आयो, कियो एक राजा है, जको राजा रे बठे सुण कैसी आराम हूँ बैठी। अन बा कियो एक डोकरी है, दूती, बीरे कने अंगूठी है। हाँ सा। यूं कहण बबलू सिंह जी तोतो कियो, ए मिन्नी, ए ऊंदरा, बा अंगूठी थां मने दे दो और मैं चोंच में पकड़ अन मैं आपणो, ओ आपण माथे फर्ज करियो, अन आपां ने स्वतंत्र कराया। हाँ सा। तो आपां इणो फर्ज मेट देवां। ए मिन्नी न ऊंदरो कियो म्हारो ही काम है। ए बबलू सिंह जी अलग अलग गया। अबे बठे गया जान निंगे करी। अरे। डोकरी रे घर। हाँ सा। डोकरी रे घरे बबलू सिंह गया ऊंदरो। रात री टेम है, डोकरी कही है के बबलू सिंह बा बींटी खोल अन आपरे मुंडा में दाब लेवे। क्यों के अंगूठी जाणे कोई लेन जातो रेवेला। जण बा मुंडा में रात ने लियां लियां सूती रे। हाँ सा। ओ ऊंदरो बबलू सिंह जी जान में डोकरी रे नाक रे मांयने पूंछ घाली। हाँ सा। अन डोकरी ने आई है छींक। अरे। छींक आई न बबलू सिंह जी बा बींटी पड़ी कूदन जको नीची पड़ गिवी है। छींक रे हाथ। हाँ सा। अन मिन्नी झपटो मारियो। अरे। अंगूठी। अन बबलू सिंह जी अंगूठी रे झपटो मार, अन तोता ने कियो रे ले तोता, अन फटोफट आपणे बी सेठ रा लड़का ने जान दिया। हाँ सा। अब वो तोतो उड़ियो बबलू सिंह, अब आकाश में उड़ियो। हमें। आकाश में उड़ियो बबलू सिंह जी, तो वो ले जा अन बिने सेठ रा लड़का ने अंगूठी दे दीवी है। अंगूठी दी बबलू सिंह जी। अबे सेठ रो लड़को कियो, वा रे मिन्नी, वा रे ऊंदरा, वा रे तोता। अरे। अन थाने खरीदिया, पण थां थारो फर्ज म्हारो निभाय दियो। अन थारो मैं गुण जिंदगी तक मैं ही भूलूं को कोनी। अब बबलू सिंह जी बी अंगूठी ने याद करी। अरे। ए अंगूठी, थारे में करामात हेवे तो म्हारी सुण कैसी कठे भी है, जको बठूं उड़ान करे अन म्हारे महलां में आय जावो। अब बबलू सिंह जी याद करी न के बा बठूं याद करते ही बबलू सिंह जी बठूं उड़ी है। हाँ सा। बी कमरा हमेत बो कमरो आन बबलू सिंह जी महल रे खने उतर गियो। अबे राजा साहब कमरा ने उड़तो देखियो, बबलू सिंह आंखियां ऊपरा नी रे गिवी है। राजा साहब री तो आंखियां ठहर गिवी। अन बबलू सिंह जी अब वो सुण कैसी अन सेठ रो लड़को। अरे। बहुत आनंद री बसियों बठे रिया और बहुत ही बांने खने कोई बात री कमी ही कोनी। तो बबलू सिंह जी, फिर बाद में आपरे पिता कने और माता कने वो लड़को गियो। अरे। लड़को गियो और कियो, पिताजी, देखो आप एकूकी लाला दीवी, तो म्हारे भाई है तीन, आं ए लाला री कित्ती लाला बणाई। अब म्हारे कने लाला री आप केवो तो आपने गाडा भराय देऊं। अन म्हारे मैं शादी करी, सुण केस्यूं। अब इण एकूको बाल, इणी कीमत है अनमोल। अरे। इरी कोई कीमत रो पार है कोनी। तो बबलू सिंह जी, बे सेठ और सेठण बी लड़का ने दियो चाबास के भाई एड़ा लड़का तो बारंबार जलमणा चाहिए। अरे। तो बहुत ही बुद्धिमान लड़को हो। और बबलू सिंह जी, एड़ी बात आपने सुणाई। वाह राव जी। धन्यवाद।